जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। अभी हमन आ हन हसदेव के जंगल में। ये आप देखत हव, हमर शासन प्रशासन, मोदी सरकार, चाहे वो राज्य के सरकार हो, भाजपा या कांग्रेस, दोनों जन हमर छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा ला कैसे उजड़त हे। यहाँ खोद खोद के पूरा छत्तीसगढ़ महतारी के संपन्न हरा भरा पेड़ पौधा ला बंजर कर डले हे। और हमन कौन सा हिंदुत्व के बात करथन, कौन सा राम राज के बात करथन? दाई के कोरा ला उजार के कैसा राम राज के हमन स्थापना करबो? देखो आप मन, दूर दूर तक पूरा बंजर बना डले हे। ये पूरा एक समय में हरा भरा जंगल रहिस हे, जेला पहली शुरुआत करिस हे ये कांग्रेस के सरकार, जेन अभी समर्थन में बैठत हवे, अउ अभी उजाड़त हवे ये भाजपा के सरकार। ये दोनों झन वही हाल है। हमर छत्तीसगढ़िया मन बर कभी सोचिस न सोचय। हमर जल जंगल जमीन ला एमन ह धीरे धीरे करके बेच खाही। आज हमन आवाज नहीं उठाएन, आज हमन नहीं लड़ेन, तो ये तो अभी एक दू ठन हरे, अउ कतनो कन जमीन ला कोड़ कोड़ के एमन बंजर बना रही, अउ हमन ला सिर्फ गुलाम बना के रखही। एकर मन के उद्देश्य वही हवय। राम भगवान के अयोध्या के मंदिर तो कभू भी बन जाही, फिर हसदेव जंगल कटही त अउ वापस से संवर सकत हे। यहाँ के पेड़ वापस से जाग सकत हे, यहाँ के जीव जंतु वापस से आ सकत हे, यहाँ के मानव जाति ह जे भूख में मरत हे, भूखमरी में मरत हे, तेकर मन के भरपाई कौन करही? मंदिर ला तो हमन आज नहीं त कल बना लेबो। राज्य सरकार हमर हे, सब चीज हमर हरे, केंद्र सरकार भी हमरे है ना, तो आज नहीं त कभी बना लेबो। मगर एकर मन दोगला चाल मन के देखो, भारत, छत्तीसगढ़ का पूरा भारतवर्ष ला एमन राम राम के नाम से भुलवारत हवे, अउ हमर छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा ला लूटत हवे। जागव छत्तीसगढ़िया हो, मोदी भक्त बने ले अच्छा है छत्तीसगढ़ महतारी के सेवक बनन अउ हमर हरियर हरियर कोरा ला बचावन। अभी तो ये शुरुआत हवय, अउ अभी बहुत कुछ कटना बाकी है। राम राज अइसने में नहीं आवय। अयोध्या के मंदिर ह अउ कभू भी बन सकत हे, मगर ये कोरा उजरही त वापस नहीं आ सकय। अउ जतका भी मोर जय श्री राम, जय श्री राम मोदी भक्त मन जो बोलथव आप मन, एक बार यहाँ हसदेव जंगल में आके देखो, यहाँ के पीरा ला समझो, यहाँ के मनुष्य मन के, जीव जंतु के, तब पता चलही आप मन ला। मानवता के नाम में जो आप मन गंदा राजनीति करत हो ना, ओला बंद करो। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। हसदेव जंगल ला बचावो, तब हमर जीवन हवे। जल जंगल जमीन है, तभी जीवन हवे। जोहार छत्तीसगढ़।